2 साल से सुने के मिला था कि गांव में खस्सी मुर्गा चोरी हो रहा बा। तो सारा वार्ड लोग यहाँ बरले बा। तो रउआ लोगन अपन वार्ड देखी जहाँ जबर क्षेत्र बा आ तोनी 2 आदमी के जहाँ जहाँ चोरी होता ओकरा के रोके के बा। ठीक बा? मुखिया जी रुआ काहे लाड़ से दाल दौड़त तानी बंद कर देनी चोरी या तो बाप के लाड़ खाए 2 साल से तो रुआ चोरी के धन लीजत तानी। तू नहीं जानता ये चोरी के खाता नहीं ये लोग थोड़ी जानता। साला मुखिया सरपंच बैठल बा सामने साले बकत हूं। ठीक बा। हाँ तो हमारा बात से केहू के एतराज नहीं खेनू। हमरा बा बोला का बा? हम अपना वार्ड में जौना चोर के चोरी करते पकड़नी वो बहन चोदवा साक्षात रहुआ नाम लेते रहे। मुखिया जी हमरो क्षेत्र से यह शिकायत मिला था कि चोरी वाला खस्सी के और गोजा के मीट रउआ घर जाले। मुखिया जी ये तो सरवा झूठ बोलता हमनी के घर ते खाली सीना के मीट आवेला। साला मुखिया जी दुइयो को मादर चोद हो सकेला, एगो चोर रउआ त नहीं की लेकिन जौना मादर चोद से पूछो तनी रउरे नाम लेवत ताटे, इहे बात के शौक बा। ई तो तू विपक्ष के मामला पक्ष में ले आवत रहा। हमरा चोरी करावे के रही तम खुलेआम चोरी करे थी कौन बहन चोदा में रोक ली थी। लेकिन अब से चोरी ना हुई, अगर चोरी हुई तो उस जिम्मेदारी हम ले होता नहीं। ठीक बा? हाँ तो मुखिया जी फ्री में खाल छोड़ दी तो चोरी कहाँ से हुई? ये ऐसी बोलेला बोलेला बात। मुखिया जी रउआ चोरी के जिम्मेवारी लेनी है अपना ऊपर, ई बात से हमनी के खुश बानी। लेकिन अब की बार गांव में चोरी होई तो लोग मुंह में मुती आ ऊ मुंह रउआ रही। ठीक बा, अब की बार हमारा मुंह खुले रही। हमारा ये दोनों लड़का पर पूरा भरोसा बा। बबू तो नहीं जा अपन काम करो। हट बांचो तो ये प्लानिंग कर यार बड़े कि बोझा ढोयाल बड़े। सुनो ना साले काम ना करी तो तोनिए लेखा कुत्ता लेखा बउआई का ना काम करो तो बाप मार के गांड फाड़ दी। एवरा के फुटले एवरा के पेनिए नहीं के ई बहान चला बाटे मोबाइल पर बहान से बाबू गुलाम बनल बाटे हमनी के लाड़ ताल बानी। कोथी बोलता रे कोथी बोलता रे? देख रहे बहन चो शाम भैया तुम लोग कुछ प्लान किया नहीं, क्या करेगा बेल नौरे? जा हम तो भोरे पर आ गनी बयाने नु ना चल भैया। बागबुर कथी मजाक करले बारे आ बैठे ने समझ। हाँ बोल। देख जेकरा पास पैसा रही वही पार्टी में रही, जेकरा पास पैसा नहीं खे भला आंधी लेखा उठ के चल जाओ। ए तू कहां चल ले? ये नहीं कल में जगह पैसा रही पार्टी में रही जगह पर पैसा ना रही तो जाई तनी हम। ए कोथी लाड़ पे दान झले बारे रे आइए बैठ। एगो तो अपने दिमाग खराब बा। बहन चो लोग जल्दी कुछ करे बता कर अपने एगो हाफ पैंट पहन के ठंडा लागता। ठंडा लगा था बहन चो हमनी शेरवानी पहन के बैठल बानी, हमहू तो हाफ पैंट पहन के बैठल बानी। रे साला तू नहीं बोलबे तो सही बाटे, एगो तो भैंसी के चामड़ा लेके पैदा भेल बारे बस ठंडा के बात करत रे। ए बांचो तो कुछ करबे कि हम जाई भले मुठ के जाइत रहनी। हम तो जानते ही बानी तोनी तर पैसा बाहर नहीं खे एला कुछ रात ला जोगाड़ सोच तब न बियान कांड होई। बैठ के बाहर उखड़ ले बारा चल आसान तो होइए गेल बा। A few moments later. रे साला इन्हें अपना बाप के घर में जाई तरेगा। रे साला एक तो अनहरिया रात ऊपर से झोकरा झाट कोनो सरवा चोर चोर के मारे लगी तो। चोर तू बहन चोदा हो गया पूजा करे आल बड़ा का। जा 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 तो इका से गड़बड़ा गेनी हो। 5 दिन के टाइम बैठ के मीटिंग करना सुबेरे हो जाई तो खसी के ना पकड़ दुनु आर खइया। बाबू चल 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 चल। ई बहान चोद कौन घर में घुस के एको गो हरिया बर्तन नहीं खेलो कोई। देख चोरी करे ले भगवान के दर्शन हो गए। ए हां चल चल। भागबू कहाँ खसी बकरी लौकत हो रे? खाली तो साला घास भूसा लौकत। हमारा घर में ले ले रे।
ई साला मोना घर है ऊ साला के तो खाला लार नहीं की ऊ साला कहां से खसी बकरी पोसी चल ए रुक रुक सीधा कहाँ गेल बोल तो साला पीछे ही रहला खा ई सरवा कोनो चोर चुआर समझ के पीटे त ना लागल सही सरवा चोर लिखन लागल तो देखी चल कौन है रे का जानी देख चल तो ई तो साला छिनेरा बा उठाओ साला उठाओ आपके जिम्मेदार बुझले बारा जिदवा के मरला साले तो गोरे में बाई धली रे सारा बात तो ये चोरी करेले कि बाबू साहब लेकर सुतेले बैक साला सुतर ना नहीं बैठल नहीं ते आंख लाग गेल चल मैं सब दूसरे घर में जाके बा अबले साला दू घर में घुसा दिले का कुछ मिलल चलो हम घूम जाई ए रुक रुक कौन आवत हो रे ए जाइत करते बारे चल जीते देख लेवल जाई ए तोरा फोन करा फोन ना उठाई तरे कहां से होई तरे पाक बोर बाबू ने खेत में भेज रहल बा ओसी त लेट हो लगा टाइम पे आगनी नु बोल का करे के हो खेत में से होई तनी गालो बचुमा तोर बाप ले ला इस साला अगले हमने माल से फेंट कर के आ रहा है हमको लार बतेगा इसके चेहरा पे साफ साफ दिखाई दे रहा है ए चल सब जाने के लिए नु तो लार हला कर ले बारे का काम भेलो कि ना भेलो ए लार काम भेला रात भर तो कुत्ता लेके दुबारे उधर बुआ तनी चले को तो घर लगते बा काम होई तो होई न तो सबरे होते बा घरे चल जाई सुते चल ना साला जल्दी जल्दी दिन होकता कोसी बाकी पकड़ी बा ए उस लार मत बजे बस लेके चल निकल निकल चल पांच सौ काम हो गेलो सुन ना काम तो हो गेलो वेट कर से पड़ती में चल चल जल्दी चल हम खोसी कर गोजा खबो चुस्ता खो रे भैया ए दुनु में हम लारवा खाइए बड़ा लाल ना खाए हर बेला चल लाल में देख ले बड़े तही देख ना साला जावे देखे ला कोनी के ढोड़ी दे आज सुनगा ना बुधा इधर चल ले अब प्याज छिल फटाक से प्याज छिल ए लबर लबर कले बड़े खाना बनाने बोल बाक बूढ़ हमर दादा करीगर हमर बाबा करीगर हमर पूरा खानदान करीगर ऐसा मीट बना देबो न कि हाथ के साथ साथ लाड़ो चाटत रह जेबे बाबू ई भोरे भोरे गाछी में का होकता ओत का लार बा लोगत नहीं कि ऑफिस में बैठ पैसा गिनतनी ए बउवा बताओ ना कथी मजाक कइले बारे खसी जो कि बकरी ए बकरी बनाई चाहे खांसी हो तोरा लान मतलब बा मदो चोदो लोग नी जना गछिया बनावत रही गछिया तोरा बाप के हउ का रे तो तोरा बाप के हवा का हरे साला हमर बाप के बात तबे न बोलत नियो रे बहन से दोआ तोरा बाप के तो बार उखाड़ लेबे का साले लोगिन सब जना तनी भोलो बहू के खसी चोरले बा रहउ न जाओ ने पंचायती बिटोर ले हवा हटा बूढ़ भूखे या गांठ टाल बा मीट निकाल खा जा पंचायती देख लेवल जाई ताकत का लार बड़ा पाता उठाए खा तू